संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल, जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में एक खास मेहमान। तो संगवारी हो, आज हमन बात करबो छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में कम बजट में कैसे फिल्म तैयार करना चाहिए, बारे में चर्चा करबो हमर मेहमान के साथ। तो संगवारी हो, हमर मेहमान मैं केशव वैष्णव, आप सबके सीजी नरेश में स्वागत करत हौं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये आप मन छॉलीवुड में बहुत दिन से काम करत हो और साथे साथ आप मन निर्देशन के भी काम करे हो। दर्शक मन ला बताओ, नवा जो फिल्म बनाए बर सोचथे, कम बजट में कैसे फिल्म तैयार करना चाहिए, एकर बारे में आप मन बताओ। छत्तीसगढ़ में जो फिल्म निर्माण हे, लगभग ये ह 4-5 साल में बहुत अत्यधिक मात्रा में बनत हे। अउ दर्शक मन काफ़ी पसंद भी करत हे। लेकिन का है कि छत्तीसगढ़ में ना छोटे-छोटे गांव में, छोटे-छोटे कस्बा में बहुत से ऐसे टैलेंट हे, जेन बेचारा मन आगे नहीं आ पाए। बिल्कुल। अउ कहीं बजट के समस्या रहिथे, कहीं साधन के समस्या रहिथे, अउ नाना प्रकार के बहुत सारा परेशानी आथे। त छत्तीसगढ़ी फिल्म यदि हमन ला कम बजट में बनाना है, तो ओखर बर का है कि सबसे पहली ना हमन ला एक ऐसे कहानी के चयन करना चाहिए, जेन कहानी ह लगभग एक गांव से शुरू हो अउ एक गांव में ख़त्म हो। जैसे उदाहरण के तौर पर मैं लेवत हूँ कि जैसे एक लेखक का कहानी में लिख दिस हे कि नायक और नायिका का शादी हुआ। अच्छा। मात्र शब्द 2 से 3 शब्द है, लेकिन हमन ला ओला दर्शाना है कि डायरेक्टर के ऊपर में निर्भर करथे कि वो ह पूरा सेटअप लगा दे, पूरा बफर सिस्टम लगा दे, अउ यदि कहानी के हिसाब से है तो ओमा पूरा बाजा गाजा के साथ में बारात निकलवा दे। पूरा एक, हाँ, कहा जाए तो धूम धड़ाका धूम धड़ाका के साथ कर दे। अब एमा का है, जैसे बड़े बजट के फिल्म बनत हे, कहानी के डिमांड है, तो बिल्कुल ऐसे करे जा सकथे। बिल्कुल। लेकिन जो एक छोटे बजट की फिल्म बनत हे या जो छोटे-छोटे निर्माता है, दो-तीन मिल के करत हे निर्माता, हाँ। ओखर बर का है, कहानी के लाइन ला बिल्कुल चेंज कर सकथे। मंदिर में भी शादी हो सकथे, बिल्कुल। छोटे से पंडाल में भी शादी हो सकथे। मतलब धूम धड़ाका शादी के अलावा आप अगर छोटे से शादी करत हो तो वो कैसे टाइप के दिखाना है, दर्शक ला हाँ। भा जाए। हाँ, आज का दर्शक मन ला ये है कि समझ आना चाहिए कि कहानी कहाँ से कहाँ जात हे। बिल्कुल। यदि हमर कहानी बहुत अच्छा होही ना, तो दर्शक ला बिल्कुल मतलब नहीं है कि धूम धड़ाका करना, अच्छा अच्छा लोकेशन में जाना। एक छोटे से सामान्य से गाना है, ओमा भी बहुत अच्छा प्रभाव डाल सकथे। जी। तो सर्वप्रथम सबसे पहले हमन ला एक अच्छा कहानी के चयन करना है। बिल्कुल। अउ ओखर बाद हमन ला फिल्म के जो गाना है, ओला सबसे मजबूत बनाना है। फिल्म के जो गाना है, लगभग हिट करे के 80% चांस चांस रहिथे कि मैं, अब जैसे आप पिछले साल अपन 2019 में एक गाना फिल्म आए रहिस हे, जेकर धूम मचे, सब गाना ही सबके जुबान में रहिस हे, लइका, सियान, जवान, बूढ़ा, सबके। तो आप मन बहुत सही बात कहे हो कि गाना बहुत जरूरी होथे, कि गाना पे अपन ला ध्यान देना चाहिए। एकर अलावा आप मन जो छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री है, नवा कलाकार मन जुड़ना चाहत हे, नवा कलाकार मन तो फिल्म बनाना चाहत हे, लेकिन कलाकारी के क्षेत्र में आना चाहत हे, ओके लिए आप मन के का कहना है? अब जैसे नया कलाकार मन फिल्म बनाना चाहत हे, ओखर बर तो बिल्कुल स्वागत है। तो मैं पहली बताए हूँ कि एक अच्छा कहानी अउ पिक्चर के अच्छा गाना चाहिए। बिल्कुल। ये दोनों जब तैयार हो जाथे, तो ओखर बाद हमला चाहिए एक अच्छा लोकेशन। एक जैसे गांव की कहानी है, तो गांव में शुरू हो, गांव में खत्म हो। कहानी के आधार पे। जहाँ हमन ला सब चीज़ की सुविधा होए, कलाकार के ठहरे के, अउ पिक्चर चालू करे के पहली पूरा सब चीज़ की तैयारी अच्छा से होना चाहिए। जैसे पिक्चर के लोकेशन है, पिक्चर के शेड्यूल है, पिक्चर कितना दिन में चालू करना है और कितना दिन में खत्म करना है, ये बीच में हमन ला का का परेशानी आथे, ये पूरा एक पेपर वर्क में तैयार करना चाहिए। जब हमर पेपर वर्क तैयार हो जाही, जैसे पर्टिकुलर एक सीन रहिथे, सीन में हमन ला का का के जरूरत है, ये सीन ह कौन सा गांव में होही, ये सीन ह गांव में कौन सा भाग में होही, तालाब में होवत हे कि कोई खंडर में होवत हे या खेत में होवत हे, ये सब के रूपरेखा एक पेपर में पहले तैयार कर लेना चाहिए। कहा जाए तो जैसे सियान मन ह अपन लइका मन के बर बिहाव करथे, तो ओखर तैयारी साल भर पहली, 6 महीना पहली तैयारी कर लेथे बिल्कुल, बिल्कुल। कि हमन ला टिकावन में का का देना है, कौन कौन सगा मन ला का का देना है, कौन सगा ला साड़ी देना है, नहीं देना है। तो ये सब जो तैयारी रहिथे, तेन ला सियान मन वाकई में पहले से तैयारी करथे। बिल्कुल। वैसे टाइप की फिल्म ला आप मन कहा तो कि तैयारी बहुत जरूरी है। बिल्कुल। तो वो चीज़ अच्छा से आथे। अब जैसे फिल्म की जैसे तैयारी होइस ना, तो मुश्किल से अगर एक पिक्चर ला निर्माण करे जाए, तो मोर हिसाब से 1 महीना के समय में फिल्म के निर्माण हो सकथे। अच्छा। जेमा 15 दिन हमर ड्रामा पोर्शन, अच्छा। अउ बाकी जो 10 दिन हे, अच्छा। ओमा हम गाना के निर्माण कर सकथन। अउ ओकर बाद बचे जो 5 दिन हे, ओमा कुछ कुछ पार्ट जैसे पानी गिर जाथे, या कुछ आकस्मिक कोई समस्या आ जाथे, कारण आ जाथे, तो बाकी जो 5 दिन में या कोई सीन हमर गड़बड़ हो गे, वहाँ अच्छा हो गे, एडिट टेबल में बैठे तक अच्छा नहीं लगत हे, अच्छा। वो बाकी जो 5 दिन में पूरा कंप्लीट हो जाथे। बैकग्राउंड म्यूजिक वगैरह वगैरह ये सब देथे, तो एखर बर कतेक दिन के रहिथे? 8 दिन, 10 दिन, कतेक दिन लगथे एखर बर? ये मोर हिसाब से 15 से 20 दिन में सब काम कंप्लीट हो जाथे। अच्छा। बैकग्राउंड म्यूजिक, डबिंग अउ एडिट के जो काम हे, अलग-अलग पार्ट के एडिटर एडिट के काम करथे। जैसे एडिट के काम खतम होइस हे, ओखर बाद अपन डबिंग के काम आथे, डबिंग के काम होइस, तहाँ मिक्सिंग के काम आथे। ओवरऑल भी ले जाए तो 1 महीना। अच्छा। आप 1 तारीख से अगर काम स्टार्ट करो तो बिल्कुल 30 तारीख तक ये सब काम खतम हो जाए। शूटिंग 1 महीना और बाकी जो ये मेन पीछे जो, ओकर बाद जो बैठ के काम करना रहिथे, एडिटिंग, मिक्सिंग, वॉइस डबिंग, तो वो 1 महीना, तो 2 महीना ये। हाँ। अच्छा, एकर बाद सेंसर के लिए जो एकर बाद सेंसर के तैयारी हे, वो ह सेंसर बर हमन ला जो मेन फाइल बनाना रहिथे, फाइल करे के बाद अपलोड के सिस्टम रहिथे, ये ह अपन बाहरी रूप से चलत रहिथे। अच्छा। त मैक्सिमम 2 महीना में आप पिक्चर के निर्माण कर सकत हो। जी। ओकर बाद जब तक सेंसर होवत हे, तब तक आप इति प्रमोशन चालू कर दो, डेट ले लो। त मोर हिसाब से अधिकतम 3 महीना के अंदर में पिक्चर आपके टाकीज में लग जाथे। बिल्कुल। जैसे आप मन कम बजट में फिल्म बताया, तो वो 10 के आसपास आप मन बताए हो, तो जैसे थिएटर में लगाना रहिथे, सिनेमा हॉल में लगाना रहिथे, तब वो टाइम में का कुछ खर्चा आथे, आप मन ओकर बारे में कुछ जानकारी दो। जैसे मैं एक जो छोटे बजट की फिल्म बनात हूँ, ये जो फिल्म है, लगभग जेन हिसाब से मैं बतात हूँ, हिसाब से 10 लाख के अंदर में बिल्कुल कंप्लीट हो जाही। एकर बाद हमर तैयारी आथे प्रमोशन करना, हाँ, और टाकीज में लगाना। त टाकीज में जब लगाना रहिथे ओमा, और प्लस पिक्चर के जो पोस्टर रहिथे, और पोस्टर के बाद फिर ओला मार्केट में पूरा, मार्केट में जैसे हमन चिपकाथन सब जगह, और यूट्यूब या सोशल मीडिया के माध्यम से फैलाथन, एखर बर लगभग आप 2 से 3 लाख रुपए बिल्कुल खर्चा मान सकत हो कम से कम। अधिकतम तो आप जितना भी कर सकत हो। हाँ, जतेक आप मन खर्चा करहू, जतेक पब्लिसिटी करहू, दर्शक तक पहुँचाए बर जगह जगह पोस्टर लगवाहू, होर्डिंग लगवाहू, जैसे भी सोशल मीडिया माध्यम से आप मन पहुँचाना चाहत हो, वो हिसाब से खर्चा आगे बढ़ते जाही। अच्छा, फिल्म के पोस्टर भी बहुत ज़रूरी है। बिल्कुल। क्योंकि फिल्म के पोस्टर से निर्धारित करथे कि पिक्चर कैसे होही करके। कैसे होही, एक इंटरेस्टिंग टाइप के होना चाहिए पोस्टर। तो एकर बर मैं अपन दर्शक मन ला बताना चाहत हूँ कि रायपुर में लगभग 100 फिल्म में से 80 फिल्म के पोस्टर जो डिजाइन करथे, वो है मंडल ग्राफिक्स। ये हमर बहुत अच्छा मित्र है उत्तम भैया और विष्णु भैया। तो कोई भी फिल्म निर्माण करत हो, ओखर करा अगर आप मन जाहू ना, तो ओखर करा कम बजट के भी पैकेज है, अधिकतम बजट के भी पैकेज है। तो वो मंडल भाई मन ऐसे है कि कोई ला निराश नहीं करे, सबके तरफ से मन सहायता करथे। तो यदि पोस्टर आप मन ला डिजाइन करना होही, तो आप बिल्कुल मंडल ग्राफिक्स में संपर्क कर सकत हो। नवा निर्देशक जो है, निर्देशन के क्षेत्र में आना चाहत हे और कोई प्रोड्यूसर है, नवा प्रोड्यूसर मन भी रहिथे, तो ओमन ह सोचथे कि हमन ह पैसा तो लगाना चाहत हन, लेकिन वो काकर पास में जाए और कैसे टाइप के ओमन चुनाव करे कि ओकर पैसा एकदम सार्थक हो, है ना, कहीं भी गलत जगह में पैसा मत जाए। तो वो का खास ध्यान देना चाहिए, जो नवा निर्देशक है प्लस और निर्माता है, वो मन का ध्यान देना चाहिए? ये आप बहुत अच्छा सवाल करे हो, काबर कि हमन देखत हन कि छत्तीसगढ़ में लगभग नया निर्माता आथे, नया निर्देशक आथे, और निर्माता बेचारा पैसा तो लगाथे, लेकिन कई ऐसे डायरेक्टर रहिथे या कई ऐसे व्यक्ति रहिथे जिन निर्माता ल ही चूना लगा देथे। जैसे कि थोड़ा दिन पहले आप मन एक वीडियो डाले रहे हो अपन चैनल में, जेमा एक निर्देशक है जिन नाना प्रकार के बात करत रहिसे और कलाकार मन ला बहलात फुसलात रहिसे, ओखर बारे में आप डाले हो। लेकिन हर जगह ये सब चीज़ नहीं हो पाए, आदमी खुल के सामने नहीं आ पाए। तो जैसे कोई नया निर्माता है और नया निर्देशक बनना चाहत है, तो ओखर बर सबसे सरल और उत्तम उपाय ये है कि कलाकारी ला सबसे पहली सीखना चाहिए, जो निर्देशन के क्षेत्र में आत हे। यदि आप निर्देशन नहीं करे हो कभी, तो आप एकदम छोटा सा उपाय है, आप एक असिस्टेंट डायरेक्टर ला रखो, दो असिस्टेंट डायरेक्टर ला रखो, कहानी ला बताओ, लेखक ला साथ में रखो, आपके फिल्म निर्माण एकदम आसानी से हो जाही। लेकिन आप ला रहना जरूरी है। कोई भी निर्माता यदि फिल्म बनात हे, तो ओला शुरू से आखिरी तक अपन फिल्म में बिल्कुल ध्यान देना चाहिए और शुरू से आखिरी तक कहाँ कहाँ कितना पैसा लगत हे, बिल्कुल बिल्कुल देख चाहिए। हिसाब किताब होना चाहिए जरूरी। अच्छा, ये तो रहिसे कि निर्देशक हा वो चीज, वो फील्ड में काम करना चाहत हे, लेकिन ऐसे होथे कि मैं निर्देशक बनत हूँ, बनना चाहत हूँ, तो मैं ही काम करहूँ, मैं हा वो चीज ला साबित करके दिखाऊँ कि मैं अच्छा काम कर सकता हूँ निर्देशन के क्षेत्र में। तो वो कहाँ जाके सीखा है? मुंबई में जाके सीखना चाहिए कि यहाँ सीखना चाहिए? या तो वहाँ मुंबई जाके सीख सकथे, ठीक है, फिल्म इंस्टीट्यूट में। यदि नहीं सीख सके, बजट नहीं है या आर्थिक परेशानी है, तो एकदम छोटे से उपाय है, छोटे छोटे शॉर्ट फिल्म बना के ओला अपन काम ला दिखाना चाहिए। बिल्कुल। छोटे छोटे एल्बम बनाना चाहिए। कोई फिल्म बनत हे तो ओमा असिस्टेंट डायरेक्टर के काम करना चाहिए। और ओकर बाद भी यदि नहीं समझ आथे तो एकदम खुला रूप से ऊपर वाले ऊपर छोड़ दे, कहीं ना कहीं से ओला बिल्कुल मौका मिल जाही। बिल्कुल। अच्छा, नवा कलाकार मन फिल्म में काम करना चाहत हे, ओखर बर का कहना है आप मन के? कोई भी नया कलाकार जैसे छत्तीसगढ़ी फिल्म में काम करना चाहत हे, तो ओखर बर मैं हा बस एके परामर्श देना चाहत हूँ कि सबसे पहली वो ह एक्टिंग ला सीखय। आजकल बहुत सारे ऐसे लड़का मन हे जेन ह ऑडिशन में आथे अउ थोड़ा सा भी एक्टिंग के बिल्कुल बारीकी नहीं सीखय। अउ ओखर बाद भी आप मन देखियो, कई ठो गाना जेमा चलथे, जेमा न कलाकारी के धुन हे, न कैमरा के धुन हे। बिल्कुल, बिल्कुल। मैं ककरो बुराई नहीं करना चाहत हूँ, जी। लेकिन हंसी के पात्र मत बनाओ। हाँ। तो यदि कोई काम ला करना है, जैसे हमला गाड़ी चलाना है, बिल्कुल। अगर हम बिना सीखे चलाबो तो जाके सीधा गिर जाबो। बिल्कुल। तो कम से कम थोड़ा बहुत चलाना तो सीख जाए, बाकी धीरे धीरे आदमी करत रही। बिल्कुल। मोला लगभग अभी 5 से 6 साल हो गए इंडस्ट्री में। मैं खुद अपन आप न परिपूर्ण बिल्कुल नहीं मानव। मैं 100 में से अभी 5 परसेंट सीखे हूँ, मात्र 5 परसेंट। अभी भी जैसे कैमरा के सामने डायलॉग बोलना रहिथे या कुछ एक्टिंग करना रहिथे, तो रात भर ओला प्रैक्टिस करे लगथे। बिल्कुल। एकदम आके सडनली नहीं बोल पान, हमू मन ला डर लगथे इतना काम करे के बावजूद। ठीक। अच्छा, कहे के मतलब ये भी है कि अगर एक आध दो फिल्म में काम करे के बाद में आप मन अगर सोचे ल धर ले हो कि मैं बहुत बड़े कलाकार बन गए, दो चार फिल्म में काम कर चुके हो, तो ये भी एक सोचना गलत होथे। बिल्कुल, बिल्कुल। काबर कि जो कलाकार होथे वो कभी भी बहुत बड़े कलाकार नहीं हो, एक मोटा मोटी ले जाथे कि ये बड़े कलाकार है करके, लेकिन कलाकारी के क्षेत्र में जब बढ़ते जाथे और कला से अपन जो जवाब देथे, वही असली कलाकार होथे। बिल्कुल, बिल्कुल सही बात बोले। नवा जो कलाकार है, ओमन के लिए बहुत अच्छा ये में जानकारी हवय और आप मन ओला जरूर फॉलो करहू। मतलब कहा जाए तो ये चीज़ के बारे में सोचू, जरूरी नहीं है कि हमन जो बोलत हन वोला ये करहू, काबर कि आप मन के पास में भी भगवान दे हे, तो ओकर इस्तेमाल करहू दिमाग के और अच्छा से अच्छा काम करे के कोशिश करहू, ताकि हमर छॉलीवुड है, छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ी फिल्मी है, वो आगे लेवल में अच्छा से बढ़ सके। लॉकडाउन के समय चलत हे, 6-7 महीना हो गए, सब घर में परेशान है, तो फिल्म इंडस्ट्री एकदम से शांत है। तो सरकार से यही उम्मीद है कि हमर फिल्म इंडस्ट्री ला चालू कर दे, थिएटर मन ला चालू कर दे, हमरो मन के रोजी रोटी ला स्टार्ट कर दे भाई। 8 से 9 महीना हो गए घर में बैठे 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 एकदम हलाकान हो गए है ना, बोर तो हो गए हैं। हाँ। अउ बहुत सारा परेशानी होवत हे मानसिक रूप से, शारीरिक रूप से। त सरकार से उम्मीद करत हन कि जल्दी से जल्दी हमर थिएटर ला चालू करे और कलाकार मन के जो स्थिति है तेन ला समझे। बिल्कुल। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल ये जतेक भी जानकारी दीस हे, ओला आप मन जरूर ध्यान दू और चाय लो। अच्छा केशव भैया, आप मन के जो एक सॉन्ग है बहुत अच्छा, यूट्यूब में लोगन पसंद करत हे और बहुत पुराना गाना है और एकदम मुँह जुबानी सबके पास में ये गाना है, फेमस हवय, गोरिया रे तोर प्यार मा, तो ओखर बारे में आप मन के का कहना है? गोरिया रे तोर प्यार मा जो गाना है, वो मोर सबसे पहला गाना है। जब मैं फिल्म इंडस्ट्री में आना चाहत रहे हूँ, वो समय कोई साधन नहीं दिखत रहिस हे। बिल्कुल। अउ कहाँ आऊँ, काखर करा जाऊँ, अउ कैसे फिल्म लाइन में मैं यहाँ शुरुआत करऊँ। तो वो समय का है कि एक पिक्चर आए रहिस हे चंदू ए चांदनी। अच्छा। ओमा मैं हीरो के एक छोटे से दोस्त के रोल कर रहे हूँ। हाँ। ओखर बाद में एक गाना आइस हे गोरिया रे तोर प्यार मा, जेन सुनील सागर के माध्यम से मोला मिलिस हे। अच्छा। त ओ गाना ला मैं शुरुआत करे हूँ। त ओ गाना ला जब शुरुआत करे हूँ, त धीरे-धीरे सब ला बताए चालू करे, "ये दे मोर गाना, ये दे मोर गाना, ये दे मोर गाना।" अउ ऊपर वाला के अइसे कृपा रहिस हे कि वो गाना ह बहुत हिट हो गए। बिल्कुल। ओखर बाद में मोर मुलाकात होइस हे सोहन लाल भैया से, शशिकांत कौशिक से। तब मैं फिल्म असली संगवारी करे हूँ। ओखर बाद मोर मुलाकात जेठू भैया से होइस हे, जेकर साथ कंटिन्यू तीन से चार फिल्म करे हूँ। दीवाना छत्तीसगढ़िया, पढ़ाई म जीरो तभो ले हीरो, जी। प्रेम अमर हे, मया के बंधना। हाँ। त ये तरीके से मोर शुरुआत होइस हे। अउ अभी मैं वर्तमान में मोर अपकमिंग जो फिल्म है, तेकर नाम है शादी के टेंशन। कोरोना काल के वजह से यह अभी रुके हुए रुके हुए है, लेकिन जैसे कोरोना काल खत्म होही, फिल्म के शूटिंग स्टार्ट हो जाही। अच्छा, तो एकर पूरा तैयारी हो चुके है, कहा जाए तो? हाँ, हाँ, ये फिल्म के पूरा कलाकार बर, जैसे कलाकार मन फिर ये आपके फिल्म है, तो आपके फिल्म में अगर जुड़ना चाहत है, तो ओखर बर का कुछ है? हाँ, ये फिल्म के ऑडिशन बर मैं फेसबुक में डाले रहे हूँ, जैसे केशव वैष्णव सर्च करहू यूट्यूब में, तो मैं लिंक डाले हूँ। Online audition? हाँ, ऑनलाइन ऑडिशन। अच्छा। काबर कोरोना काल के समय में तो ऑडिशन लेना संभव नहीं है। बिल्कुल, तो बिल्कुल। कोई भी कलाकार है और कोई भी व्यक्ति है, जिसे एज लिमिट नहीं है, अपन ऑडिशन देना चाहत है, त लिंक के माध्यम से मोला अपन व्हाट्सएप वीडियो ला सेंड कर दे। और जैसा भी परफॉर्मेंस होही या जैसा हमला लगत है कि ठीक होत है, हम बिल्कुल ओला लेके पिक्चर में शामिल करबो। बिल्कुल। ये पिक्चर में नया नया कलाकार मन ला भी हमन ले चुके हन, जेन ऑडिशन दे हे, अच्छा करे हे, ओला ले चुके हन। अच्छा। आगे भी यदि कोई देना चाहत है, जुड़ना चाहत है, तो बिल्कुल स्वागत है। बिल्कुल। अच्छा केशव जी, ये तो रहिस हे अब आप मन के फिल्म के बारे में कि आप मन नवा एक फिल्म शुरुआत करत हो। शुरू में हमन जब बात करेन कि फिल्म कम बजट में तैयार करना रहिथे, तो अगर कोई कम बजट लेके आत हे और ओला थोड़ा सा एक्सपीरियंस की कमी है, मतलब एक प्रकार की जानकारी का अभाव, कमी है, लेकिन फिर भी ओकर अंदर एक उत्सुकता है और फिल्म करना चाहत हे कम बजट में, तो आप मन ओकर लिए का मदद करना चाहत हो? यदि कोई व्यक्ति फिल्म बनाना चाहत हे और उत्सुक है, नया है, तो हमर तरफ से ओला बिल्कुल सहयोग है। और हमर पूरा कोशिश है कि ओकर जो फिल्म है बहुत अच्छा बने, गाना अच्छा हो, फिल्म के लोकेशन अच्छा हो, शूटिंग अच्छा हो, प्लस सबसे कम बजट में बने। तो हमर तरफ से यदि कोई व्यक्ति हमर साथ जुड़ना चाहत हे, तो हमर करा पूरा टीम है, कैमरा से लेके एडिट से लेके पूरा सेटअप है, वो बिल्कुल जुड़ सकथे और अपन फिल्म के निर्माण कर सकथे। बिल्कुल। तो संगवारी हो, आप मन बर बड़ सुग्घर ये बात है कि आप मन अगर सोचत हो कि फिल्म बनाए बर और आप मन के पास में अगर कुछ बजट है, तो बिल्कुल आप मन संपर्क कर सकत हो और एक अच्छा कम बजट में फिल्म तैयार कर सकत हो। तो संगवारी हो, बड़ सुग्घर सुग्घर जानकारी मिलत है आप मन ला, और अइसने ही बढ़िया बढ़िया जानकारी बर आप मन हमर चैनल के साथ जुड़े रहे करव। बने लगथे आप मन के कमेंट्स आथे और आप मन पूछथव, सवाल जवाब करथव, तो अइसने ही बने बने वो जानकारी अगर चाहत हो आप मन, कोई भी इंटरव्यू, कोई भी कलाकार के गोठ बात सुनना चाहत हो, तो बिल्कुल हमर चैनल में जाके कमेंट्स बॉक्स में आप मन कमेंट्स करके बता सकत हो। तो आज के हमर मेहमान रहिस हे केशव वैष्णव जी, जेन हा बड़ सुग्घर सुग्घर जानकारी दिस हे कम बजट मा बड़ सुग्घर फिल्म बनाए के। तो आज के लिए बस इतना ही। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।